देख तो कोन हे बे? हाँ यार, ये कोन हे यार? चलो तो देखथन। चलो तो। अबे देख तो तोर भौजी ला। बे चुप। तोर भौजी दिखथे तोला बे, ये तोर भौजी हे। अबे तुंहर दोनों झन के भौजी हे। नाम पूछ ना, का नाम हे वो देख। एकर बाल तो कई बाल हे, का नखरा हे। अरे नंबर तो दे दे मोर जान। या बहिनी, एक कौरा भात दे दे, भूख लगत हे। बिहनिया ले हदरहा नहीं तो दू गोल टोटा कावत ले खात रहे, तभो तो लउदा निकाल के खा ले जा। अने तने मत पूछा, चुपचाप निकाल के दे भात। फालतू बात मत कर, तुम्हारी मुठिया तू नहीं। जा चुपचाप निकाल के खा ले। जात हंव दादा, मारे पीटे असन मत कर। अबे मोर पैसा ल तो दे देबे भिखारी गतर के, साला अतना दिन होगे पैसा ल वापस ही नहीं करत हस यार। अबे तहां ना बे, त खुद भिखारी आदमी असव। बेटा तेकर सेती मैं तोला पैसा देहूं ना। अबे देख तो भौजी आवत हे। कहाँ रे? ओ दे रे। अबे, ए, एती आ तो, ए। कहाँ जात हस? का होगे? तोला जानथस का? का नाम हे ओकर? कुमकुम। कुमकुम, चलो ठीक हे। ए कुमकुम, हेलो। अरे, भौजी बम दिखत हे रे। ए, सुन तो। अरे बाप रे, नंबर तो दे दे, वो भी नहीं दे रहा। अरे सुन तो, सुन तो, ए कुमकुम, अरे नंबर तो दे दे यार, का बात हे, अतना भाव काबर खाथस भाई? ओ भैया, थोड़ा तमीज से बात कर। भैया बोला, मैं तो सही हूँ मैडम। अरे लोग, हाँ। अरे दादा रे, वो टूरी करा गारी खा गे ते रे। माँ कसम घोर बेइज्जती भाई, भगवान कसम। अरे दादा रे। आज तक मोला मोर दाई ददा गारी नहीं देते, तोला वो टूरी गारी दे दिस, माँ कसम। इंसल्ट भाई, जे टूरी ले ते टूरी करा गारी खाता ना, चुल्लू भर पानी में तो डूब। अबे चुप, तुमन जानथो मोला बे, मैं कोन हंव? साला कल अगर वो टूरी ला अगर मैं सबक नहीं सिखायो ना, तो मोरो नाम दिनेश ना। चल देखथन ओला। भैया, भैया, मोर पैसा के जरूरत हे, दे ना, मैं बुक लूँ, कॉलेज भी जाना है मोला। अरे मैं कहाँ पैसा पाहूँ बहिनी, गरीब आदमी हे, एक एक रुपया बर मैं ही तरसत हूँ। मैं जानत हूँ ते गरीब हस, दे दे भाई, फेर जरूरत हवय। इतना परेशान मत कर, मैं धरे वरे नहीं हूँ, लेकिन चल भाई, इतना जिद करत हस त पेन निकाल के रख लेबे। एकर पिन कोड ला बता। अरे वो जानत रहिते त मैं अभी तक उपयोग नहीं कर रहते। अइसने मजाक मत कर भाई, दे तेहा चुपचाप जल्दी पिन कोड बता तेहा। कैसे बहिनी, पहली जैसे अब हंसी मजाक करत नहीं, गुस्सा में रहिथस, का होगे, कुछ कारण है का? नहीं भाई, सब बढ़िया। नहीं, फिर भी पहली अच्छा हंसत रहस एकदम। नहीं, सब बढ़िया, कोई दिक्कत नहीं है। Thank you भैया। कुछ न कुछ बात तो हवय, भले ही मत बता बहिनी तेहा। अबे वही तो टूरी आवत जो तोला गारी दे रिस ते हा। अबे। अबे हंसो मत, चलो आज ओला मजा चखाथन। अबे मोला लेगहू नहीं बे, साले हो, चलो। रुक, ऐसे गाली देत रहे तो तुम्हें। बहुत ज्यादा होशियारी आथे तोला, बहुत ज्यादा भाव खाथस। तोर असन असन ना मोर आगे पीछे में कतनो है, तोर असन असन मोर घर में पोछा लगाथे, समझ गेस? अउ ये का है, बहुत पढ़ंती बनत हस। तोर घर में माँ बहन का है, कुत्ता कहीं के। का होगे बहिनी? का होगे, बता ना। अरे का होगे, मोला बता ना। का होगे बहिनी, बता ना मोला। ओ भैया, कुछ लड़का मन मोला 3 दिन से परेशान करत रहिस हवे। मोला काबर नहीं बताएस ते हा? तोला परेशान हो जाही कहिके नहीं बताओं भैया, वैसे भी ते दिन भर व्यस्त रहिथस काम बुता में, मोर सेती अउ। अरे मोला बताना रहिस हे, ऐसे नहीं होय। कोन हरे, कोन लड़का हरे? ओकर कोई सिस्टर बहन हवय? हाँ, ओकर बहन हे जो मोर संग क्लास में पढ़थे। ओकर कुछ फोटो वोटो रखे हस? हाँ, हे ना। ए दी हरे भैया। ये हरे? चल ठीक हे, अब मैं ओला खुद जाके देख लूँ। ए नोनी, सुन तो। हाँ भैया, बोल। मैं सोचत रहेंव बहिनी, रक्षाबंधन आने वाला हे, तो कुछ गिफ्ट नहीं मांगत हस? हाँ, 1 मिनट रुक भैया, मैं आवत हूँ। हाँ। मोला इतना सब चीज चाहिए ते मोला दे दे का भैया। ये का लिस्ट घलो बना रहे हस ते? तै कैसे? अरे वाह, चलो ठीक है बेटा, मैं दूंगा ना, ले जा। भैया सुन तो, मैं अपन सहेली से मिल के आत हूँ थोड़ा। लेकिन जल्दी आ जाबे ना। हाँ। हाँ। अच्छा, ओकर बहिनी हरे, राले रे। भैया, एक झन लड़का मोला परेशान करत हे। कोन हरे वो? ओ दे आवत तेन हरे। चल तो देखथन रे ओला। का? कोला छेड़त हस? मोर बहन हे, समझ गेस ना? अबे देखत का हस, हमर बहिनी छेड़े, मार एला। मार एला रे। काबर रोकत हस बहिनी मोला? ते भैया गलत करत हस, ते हा दूसर के बहिनी के साथ वइसने करबे त तोर बहन नहीं हे का? ये चीज ला समझाए के लिए सब चीज करे हंव, समझ गेस? मैं अभी तक ओला कुछ बोले हंव ना कुछ करे हंव। अरे सोच, ते मोर बहन के साथ का का करत हस? तोरो भी एक झन बहन हवय, समझ गेस? अरे तुहरो बहन हवय, तुहरो बहन के साथ ऐसे हो सकथे, समझ गेस? आज तुम मोर बहन के साथ करत हव, तुहरो बहन के साथ कोई ऐसे करही त अच्छा लगही तुमन ला? ये सब चीज ठीक नो हे, समझ गेस? ये चीज ला भूला मत, सबके बहन हवय। भैया, मोला माफ कर दे भैया, मोर से गलती हो गई भैया, मोला माफ कर दे। देख भाई, मोर से माफी मांगे से कुछ नहीं मिलय। तोला मोर बहन से माफी मांगे लगही, जेकर दिल ल ते दुखाए हस ये सब चीज करके। मैं भी मारपीट कर सकत रहेंव, लेकिन नहीं करेंव। हाँ ये सब चीज ठीक नो हे भाई। मैं माफी मांगे बर तैयार हूँ। मैं सिर्फ समझाए के लिए करत हूँ भाई। चल फिर माफी मांगा, वही मैं चलत। कुमकुम। हाँ भैया। आ तो बहिनी। हाँ। अरे तोला शरमाए के जरूरत नहीं हे, शरम एला आना चाहिए। मोला माफ कर दे बहिनी, मोर से बहुत बड़ी गलती हो गई। मैं आज के बाद ऐसी गलती नहीं करूँ। मैं भूल गए रहेंव कि मोरो कोई बहन हे। मोला माफ कर दे, आज के बाद मैं तोला परेशान नहीं करूँ, प्लीज मोला माफ कर दे। हाँ भाई ठीक है, लेकिन बहुत बड़ी बात तो ये है कि तोला अपन गलती के एहसास होइस हे। मैं तोला माफ कर दूँ। आज रक्षाबंधन हे, ते मोला राखी पहना दे। चलो। या, तुही मन बर जाहू, हमन का आलू छीने बर बैठे हन? तो मन आ भैया, चलो। कतको मरम लुकाए हे ये रेशम के छोर मा, कइसन नता समाए हे ये राखी के डोर मा। ये डोरी मा भाई बहिनी के हो, ये डोरी मा भाई बहिनी के छलके मया दुलार, आगे राखी के तिहार भैया, राखी के तिहार, आगे राखी के तिहार रे भाई बहिनी के तिहार। अरे मैं कहाँ के पैसा दूँ? एकर करा मांगो भाई, पैसा वाले करा। मैं कहाँ के पैसा? तुमन ला पैसा चाहिए? अतेक बड़ बड़ भाई मिल गए, काम बूता करवाबे एकर करा, गोबर कचरा ला, हो गे, फिर छुटा दे। भिखारी के भिखारी रिवे लगथे। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, हमर वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहू। और शेयर करहू। और लाइक करहू। करहू। घंटा ल दबा दू। सॉरी, सॉरी, घंटी ल दबा दू। और सब जगह शेयर करहू। दबा के शेयर करहू सब जगह। छोटे से हमन एमा इंफॉर्मेशन दे के कोशिश करेन। का कहिथे जी? मैसेज। संदेश। संदेश दे के कोशिश करे हन। और थोड़ा बहुत कुछ गलती होइस होही तो हमन ला अपन छोटे भाई समझ के माफ कर दू। भाई के अपन अपन घर जाओ।